आजकल तो बड़े बड़ा विचित्र विचित्र देखे ल मिलथे गा। काला गोठियाबे रे भैया। हाँ, बड़ा अलकरहा अलकरहा देखे बर मिलथे। पहली माता मन बढ़िया सुंदर अकन ले मोट्ठा वाला लुगरा पहिरे, मोट्ठा वाला। अउ मोट्ठा वाला लुगरा में बढ़िया सुंदर, ये दे, ये माता मन के आंचल ए। ओ मोट्ठा वाला लुगरा में जब भी लइका मन ला घाम लागे, त लइका मन ला घाम लागे तो आंचल में माता मन हा ओ लइका ला तोपे। ये आंचल ए, आंचल। अउ आंचल के बड़ा महत्व हे। महतारी मन हा लइका ला घाम लागे त आंचल में तोपे, लइका ला ठंडा लागे त आंचल में तोपे, लइका ला दूध पियाए तब आंचल में तोपे। तेकर सेती एकर बर गाना बने भैया। का गाना? माँ मुझे अपने आंचल में छिपा ले और गले से लगा ले कि आज मेरा कोई नहीं। ए आंचल बर गाना बने हे, आंचल बर। हाँ, माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले कि आज मेरा कोई नहीं। ये हमर छत्तीसगढ़ के बेटी बर ए, हमर छत्तीसगढ़ के बेटी मन हा लुगरा पहिनथे, अउ वो लुगरा के आंचल में लइका मन ला तोपथे। हाँ, हमर छत्तीसगढ़ के बेटी बर ए, आंचल वाली बर। अउ वो दहन जींस पहिरे हे अउ टी शर्ट पहिरे हे, त ओकर लइका मन कइसे गाना गाही? माँ मुझे अपने जींस में छुपा ले, टी शर्ट में छुपा ले। कइसे गाना गाही कथों गा? इही ह समझे के बात हे। तो हमर छत्तीसगढ़ के बहिनी मन ला निवेदन हे, आप मन विदेशी संस्कृति ला अपनाव मत। ओ दहन के मन पहिरत हे जींस ते पहिरन दे, ओ दहन के मन हा टी शर्ट पहिरत हे पहिरन दे। तुमन हा, हाँ, लोग लइका आगे हे ते मन हा जींस, टी शर्ट, सलवार सूट, ये मन ला मत पहिरो। हाँ, बढ़िया लुगरा पहिरो, अउ वो लुगरा में बढ़िया सुंदर घलो दिखथो तुमन हा। विदेशी संस्कृति ला हटाव। आजकल तो जान देखबे, अंते तंते वहाँ शहर मन में जान, वहाँ लइका मन ढमढेरवा 12 साल, 14 साल के हो गए हे, ओकर दई मन हा जींस पहिरे हे, ओकर दई मन हा टी शर्ट पहिरे हे, लइका मन जझरन जझरन रेंगत अपन दाई साई। तो आप मन ला निवेदन हे, बढ़िया हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला भुलाव मत माता हो, ये हमर भारत देश के संस्कृति हे, छत्तीसगढ़ के संस्कृति हे। आप मन बढ़िया अच्छा अच्छा कपड़ा पहिरो अउ अच्छा अच्छा कपड़ा पहिर के हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला उजागर करो। ठीक है, एक बार जोर से जयकारा हो जाए, बोलिए सियापति रामचंद्र की। बहुत बेरा हो गया है, हमर भैया मन हा देवार गीत के फरमाइश करत हे, अउ ओकरो मन के फरमाइश ला पूरा करना जरूरी है। चलो, देवार गीत के फरमाइश है तो देवार गीत गाथन, ओकर बाद फिर कथा आगे बढ़ाबो। आ तो मोर संगी भाई रे, आ तो, आ तो मोर संगी भाई रे, आ तो हरि भजन ला गाना हे। हर मानुष चोला, हर पापी चोला, इहाँ के दिन ले बिलमाबे जी। हर मानुष चोला, हर पापी चोला, इहाँ के दिन ले बिलमाबे जी। आ तो मोर संगी भाई रे, आ तो, आ तो मोर संगी भाई रे, राम भजन गुण गाना हे। हर मानुष चोला, हर पापी चोला, इहाँ के दिन ले बिलमाबे जी। हर मानुष चोला, हर पापी चोला, इहाँ के दिन ले बिलमाबे जी। ताली जोर से। हरि बोल। राधे। अउ हमर देवार जाति के भाई मन ह बड़ा जोरदार अपन देवार भाषा में हमन ला कतेक सुघर समझाए भैया, ध्यान से सुनहू। जब जनम धरबे गदहा के तैं सिली लोढ़ा ला देवाबे, जब जनम धरबे गदहा के तैं सिली लोढ़ा ला देवाबे, परही तुतारी पाछू डहर ले चिपो चिपो नरियावे, चिपो चिपो नरियावे, चिपो चिपो नरियावे जी। हाय रे मानुष चोला, हाय रे पापी चोला, इहाँ के दिन ले बिलमाबे जी, इहाँ के दिन ले बिलमाबे जी। ताली थोड़ा जोर से। हरि बोल। जब जनम धरबे मेचका के तैं, जब जनम धरबे मेचका तैं, खोचका डबरा मा आबे, हाँ, खोचका डबरा मा आबे। जब जनम धरबे मेचका के तैं, खोचका डबरा मा आबे, खोचका डबरा मा आबे। अउ रिमझिम रिमझिम पानी बरसही, टोरो टोरो नरियाबे, यहाँ टोरो टोरो नरियाबे, यहाँ टोरो टोरो नरियाबे। हरे हरे मानुष चोला, हरे पापी चोला, हरे मानुष चोला, ये दे पापी चोला, इहाँ के दिन ले बिलमाबे जी, इहाँ के दिन ले बिलमाबे जी। जय हो। हरि बोल। अउ का कथे भैया? जब जनम धरबे चमगेदरी के, उल्टा तैं हा टंगाबे, उल्टा तैं हा टंगाबे। जब जनम धरबे चमगेदरी के, उल्टा तैं हा टंगाबे, उल्टा तैं हा टंगाबे रे भैया, उल्टा तैं हा टंगाबे। अउ जिही डहर ले खाबे रे पगला, उही डहर ले बोहाबे। अउ जिही डहर ले खाबे रे पगला, उही डहर ले बोहाबे जी। हरे हरे मानुष चोला, ये दे पापी चोला, हरे मानुष चोला, ये दे पापी चोला, इहाँ के दिन ले बिलमाबे जी, इहाँ के दिन ले बिलमाबे जी। आ तो मोर संगी भाई रे, आ तो, आ तो मोर संगी भाई रे, इहाँ राम भजन गुन गाना हे। ये जीव ला तारे बर, ये चोला ला उबारे बर, हरे मानुष चोला, हरे पापी चोला, चलो राम भजन गुन गाना हे, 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 चलो राम भजन गुन गाना हे। बोलिए सतगुरुदेव भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय।